अभी आप सुन रहे हैं RPR रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। अब गाँव में कौन बिहारी ना चलाई हो अब डीजे ओम प्रकाश ना चलाइम हो ना चलाइम हो ना चलाइम हो अब कौनो गाड़ी। अब गाँवे में गौरम देहारी ना चलाइम हो अब कौनो गाड़ी। अब गाँवे में गौरम देहारी आई कहाँ से नोट 10 लखिया घरे रोएला बाप महतारी। ना चलाइम हो ना चलाइम हो ना चलाइम हो अब कौनो गाड़ी। अब गाँवे में करम देहारी ना चलाइम हो अब कौनो गाड़ी। अब गाँवे में करम देहारी। डीजे ओम प्रकाश एक्सीडेंट यदि गलती से हो जाई हो 10 साल खातिर जेलवा में ले जाई हो। कहाँ से बाल बच्चा खाना खाई हो भाई, कहाँ से बाल बच्चा रोटी खाई हो। एक्सीडेंट यदि गलती से हो जाई हो 10 साल खातिर जेलवा में ले जाई हो। कहाँ से बाल बच्चा खाना खाई हो भाई, कहाँ से बाल बच्चा रोटी खाई हो। लाइसेंस गरिया के फाड़े के फेंकब नहीं करब सरकार के दोहाई। ना चलाइम हो ना चलाइम हो ना चलाइम हो अब कौनो गाड़ी। अब गाँवे में करम देहारी ना चलाइम हो अब कौनो गाड़ी। अब गाँवे में करम देहारी। डीजे ओम प्रकाश कैसन कानून अमित जी निकल दे हलस, गरीब के जिंदगी में संकट डाल दे हलस। पेटवा पलत सबके मार दे हलस ओ नेता, पेटवा पलत सबके मार दे हलस। कैसन कानून अमित जी निकल दे हलस, गरीब के जिंदगी में संकट डाल दे हलस। पेटवा पलत सबके मार दे हलस ओ नेता, पेटवा पलत सबके मार दे हलस। कहे राइटर विक्रम रविंदर माई बाप कैसे खई है सोहारी। ना चलाइम हो ना चलाइम हो ना चलाइम हो अब कौनो गाड़ी। अब गाँवे में करम देहारी ना चलाइम हो अब कौनो गाड़ी। अब गाँवे में करम देहारी।